जब 70 बच्चा अगर छोड़ के, अगर 70 बच्चों ने ज्वाइन किया और छोड़ के दूसरी नौकरी ज्वाइन कर ली, 70 पोस्टें आपका वैकेंट है, तो आप वेटिंग लिस्ट वालों को क्यों ना मौका दो? 2023 से पहले तो होता था, 23 के बाद इन्होंने जो है इसमें चेंजेस लाई हैं। वो 70 बच्चों को तो एब्जॉर्ब करो ना सर। बिल्कुल। अब अगली पोस्टें निकलेंगी, जैसे ये निकली कांस्टेबल की 8 साल बाद, ऐसे ही कोई 4 साल बाद निकले, तो तब तक वो बच्चे ओवर एज हो जाएंगे। साल बाद निकली जान ते बड़ी बड्डी गल्ल ऐ। पता निं अग्गूं निकलनियां जां नेईं निकलनियां, एह् बी कोई गारंटी निं ना। बिल्कुल, बिल्कुल। एह् कौन गारंटी लै? परेशान न। इक एह् ऐ भाई, सड़कां जंदे रोआ दे निं हैन, बाकी अंदर उं'दे अत्थरू जेह्ड़े न ओह् लगातार किरा करदे न। इस बक्खी सहानुभूति कन्नै गौर फरमाना चाहिदा। उ'नेंगी जेह्ड़ा चांस ऐ ओह् जरूर देओ। जम्मू कश्मीर का सबसे हॉट टॉपिक चल रहा है सर इस समय, एक ते एज रिलैक्सेशन, दूसरा रेजिग्नेशन वेटिंग लिस्ट। बिल्कुल। कई बड़े लीडर जो हैं वो एलजी पास जा रहे हैं, उनसे मिल रहे हैं, रोज़ नई नई बातें हो रही हैं। कभी बोल रहा कोई कि एज रिलैक्सेशन दे दी जाएगी, कहीं भी खबरें आ रही हैं कि नहीं है, मतलब टामाटोल ही है। आपके पास भी बच्चे आए थे, कई स्टोरियां आपने उनकी कवर की, आप क्या कहेंगे? दिक्खो, होंदा एह् ऐ भई, बच्चे जेह्ड़े न, बेरोजगारी दी जेह्ड़ी समस्या ऐ, इ'यां ते पूरे देशा च गै ऐ, बिल्कुल। लेकिन जम्मू कश्मीर च बी काफी ज्यादा ऐ, की के पढ़ी लिखियै बच्चे यूनिवर्सिटियें, कालजें थमां लगातार निकला करदे न। अग्गें साधन वसीले इन्ने निं हैन कि बच्चे जेह्ड़े न, ओह् कुतै एडजस्ट होन। और जिन्ने बी बच्चें कन्नै असें गल्लबात कीती ऐ, केईं 30 टप्पा करदे न, केईं 30 तक्कर पुज्जा करदे न। हून जेह्ड़ियां सरकारी नौकरियां केईं ऐसियां न जिंदे च आयु सीमा रक्खी, 18 से 28 साल। निर्धारित कीती दी ऐ। पर एह् दिक्खने आह्ली गल्ल इ'यै ऐ कि केईं पोस्टां ऐसियां न कि जेह्ड़ियां 5-5, 7-7 साल्लें बाद निकलियां। 8 साल बाद निकली है, जैसे अभी कांस्टेबल की पोस्ट है, ये 8 साल बाद निकली। हून जेह्ड़े बच्चे उस बेल्लै जिंदी उम्र ही, ओह् ते बधनी बधनी ऐ ना। और बच्चे दी मिगी इक गल्ल बड़ी पसंद आई ऐ, उं'दा एह् आखना कि अस एह् आखने आं कि अस निं आखदे भाई तुस सारी उमरी ताईं इन्नी गै करी ओड़ो, लेकिन एह् ऐ कि असेंगी इक चांस देओ, की के बिच कोविड आया, ओह्दे कारण बी अस ओह् साढ़े 3-4 साल जेह्ड़े भज्जे डिस्टर्ब रेह् थोह्ड़े। रेह्। ओह्दे बाद पटरी पर औंदे, जेह्ड़ी जिंदगी पटरी पर औंदे बी टाइम लगदा। एह् निं ऐ भाई एड्डी बड्डी महामारी आई, ओह्दे बाद तुस आखो त्रिये दिन पटरी पर कोई आई जाग। ओह् जेह्ड़ा वक्फा बिच पेआ ऐ, ओह् मंगा दे न भाई साढ़ी उम्र जेह्ड़ी बधाई दित्ता जा। और में दस्सां, चबात उस बेल्लै लगदा, बड़ी पढ़े लिखे दे बच्चे, और कड़माइयां बी उं'दियां कुतै निं होआ दियां। बिल्कुल सर, कैसी होंगी जब नौकरी नहीं होगी? लोग पूछते हैं, मेन क्राइटेरिया शादी के लिए जो आज है ना, वो है आपकी नौकरी क्या है, और वो भी गवर्नमेंट जॉब कौन सी? गवर्नमेंट। और दूआ एह् ऐ कि जम्मू कश्मीर च प्राइवेट सैक्टर बी कोई है नहीं। बिल्कुल। ठीक ऐ। हून दिल्ली की तरह अगर प्राइवेट सेक्टर होता, नोएडा की तरह होता, तो भाई यूपी आह्ला लेखा होंदा, अपने साउथ आह्ली बक्खी तुस जाओ, मुंबई, बैंगलोर हो गया सर। महाराष्ट्र आह्ली बक्खी तुस जाओ, उद्धर प्राइवेट सैक्टर च स्कोप बड़ा, बड़ी बड़ियां तनखाहियां न। पंजाब बिच बी ऐ, ऐसी गल्ल निं ऐ, लेकिन जम्मू कश्मीर च है केह् ऐ? वेलफेयर स्टेट ऐ, यूटी ऐ। बिल्कुल। अच्छा, पैह्लें सैलसफा ऐ ही, ओह् बी हून तुसेंगी पता भाई जम्मू च ते है गै निं कक्ख बी। बिल्कुल निं। कश्मीर च फ्ही किश ना किश ऐ, जुगाड़ बनी जंदा, लेकिन जम्मू च ते है कक्ख निं। कंढी इलाका ऐ, बरखा दियां चार कनियां पेइयां ते त्रांबड़ी सिद्धी, नेईं पेइयां ते पुट्ठी। ओह् फिर दिक्खी लैना भाई राशन दा डिपो कोलै खु'लदा ते आटा, जित्थें अजें बी लोक बेचारे राशन दे डिपो पर आटा लैन गी जा करदे न, उत्थें अगर बच्चें दी एह् हालत ऐ ते एह् ते भाई विचार करने जोग गल्ल ऐ। और सर, ओह्दे बगैर चारा बी कोई निं। बच्चे बड़े मजबूर हैं, ट्रिपल एमए करके, पीएचडियां करके कांस्टेबल की पोस्ट के लिए अप्लाई कर रहे हैं। वो कह रहे हैं, भैया आप फोर्थ क्लास की जॉब्स निकालो, जैसे पिछली बार दी थी आपने फोर्थ क्लास की, आप फोर्थ क्लास की जॉब निकालो, हम उसके लिए भी अप्लाई करने के लिए तैयार हैं। दिक्खो, गल्ल बच्चे बी अपनी जगह ठीक न, रेही गल्ल सरकारें दी, ते सरकार बी केईं जगह मजबूर होई जंदी ऐ। बिल्कुल। की के हून इन्ने सरकार कोल बी नौकरियां निं हैन। एब्जॉर्ब कहाँ करेंगे इतने ठीक ऐ, बच्चे? पैह्लें दियां सरकारां जेह्ड़ियां न, ओह् इन्ना किश करी चुकी दियां न। हून जेह्ड़ियां सरकारां औनियां न, उं'दे कोल संभलने दा टैम निं ऐ। ठीक ऐ। बिल्कुल। नौकरियां बी जेह्ड़ियां न, तुं'दी जेह्ड़ी आबादी ऐ, उस दे अनुपात उप्पर होंदियां। ठीक ऐ, जिन्नी तुं'दी आबादी ऐ, ओह्दे च किन्ने परसेंट नौकरियां थ्होनियां न, बिल्कुल। ओह् बी इक मसला होंदा ऐ। लेकिन अगर ओह्दे कोला बद्ध टुरा दी ऐ, ते हून इन्नियां नौकरियां बी सरकार नेईं देई सकदी। उं'दा बी गल्ल ठीक ऐ। ओह् आखदे न कि अगर कोई 1000 जगह निकलदी ऐ, 500 जगह निकलदी ऐ, जे कोई 2 सालें दी उ'नेंगी छूट मिली जंदी ऐ, ते चक्कर एह् ऐ भी अगर अस हर उं'दे म्यार उप्पर खरा उतरने आं ते नौकरियां तां गै थ्होनियां। बिल्कुल सर। भामें हाँ सर, मैं एक चीज़ ऐड करूँगा। चलो, आपने बोला कि सरकार के पास इतनी नौकरियां नहीं है, 28 की 30 भी कर देते हैं, ठीक है, वो एक पॉइंट रहा। दूसरा पॉइंट है रेजिग्नेशन वेटिंग लिस्ट वाला। वो है। अब जब 70 बच्चा अगर छोड़ के, अगर 70 बच्चों ने ज्वाइन किया और छोड़ के दूसरी नौकरी ज्वाइन कर ली, 70 पोस्टें आपका वैकेंट है, तो आप वेटिंग लिस्ट वालों को क्यों ना मौका दो? 2023 से पहले तो होता था, 23 के बाद इन्होंने जो है इसमें चेंजेस लाई हैं। वो 70 बच्चों को तो एब्जॉर्ब करो ना सर। बिल्कुल। अब अगली पोस्टें निकलेंगी, जैसे ये निकली कांस्टेबल की 8 साल बाद, ऐसे ही कोई 4 साल बाद निकले, तो तब तक वो बच्चे ओवर एज हो जाएंगे। साल बाद निकली जान ते बड़ी बड्डी गल्ल ऐ। पता निं अग्गूं निकलनियां जां नेईं निकलनियां, एह् बी कोई गारंटी निं ना। बिल्कुल, बिल्कुल। एह् कौन गारंटी लैग? ठीक, एह् गल्ल तुं'दी आह्ली बड़ी अच्छी लग्गी ऐ कि जेह्ड़े वेटिंग लिस्ट च न, उ'नें बच्चें गी पैह्ल दी बिना पर उनको प्रायोरिटी देनी चाहिए। देनी चाहिए। की के अगर 2023 दे पैह्लें थ्होंदी ही ते हून बी थ्होनी चाहिदी। 2023 दे बाद ते कोई मिगी लगदा निं ऐ कोई पैसें दी बरखा होई गेई ऐ जम्मू कश्मीर च। वो चाहते हैं कि सारे अमीर होई गे न। रेजिग्नेशन वेटिंग लिस्ट और थोड़ी सी अमेंडमेंट की जाए। बिल्कुल। और दूआ एह् ऐ कि बच्चे जेह्ड़े न, उ'नें हर टेस्ट पास कीता दा। इत्थूं तक उं'दी डाक्टरी बी होई गेदी ऐ। एह् जेके पीएसआई दी अगर अस गल्ल करचै, ते ओह्दे च उं'दी डाक्टरी बी लगभग होई चुकी दी ऐ। तुसें वेटिंग लिस्ट आह्ला आखेआ, एह्दा पर बी सरकार गी गौर फरमाओ। होई सकदा सरकार गौर करा दी बी होऐ। कर भी रही होगी, क्योंकि में बड़ियां दिक्खियां न, पिच्छें बी में मंगां दिक्खियां न, सरकार मनदी बी ऐ, एह्दे च कोई दो राय निं ऐ। लेकिन एह् ऐ कि सरकार ने गौर सहानुभूति कन्नै जरूर करना चाहिदा, की के बच्चे बड़े परेशान, बड़े बहुत परेशान। ट्रिपल एमए की हुई है, कितने कितने, क्या बोलूं मैं सर? में दस्सां कि बड़े गै परेशान न। इक एह् ऐ भाई, सड़कां जंदे रोआ दे निं हैन, बाकी अंदर उं'दे अत्थरू जेह्ड़े न, ओह् लगातार किरा करदे न। इस बक्खी सहानुभूति कन्नै गौर फरमाना चाहिदा। उ'नेंगी जेह्ड़ा चांस ऐ, ओह् जरूर देना चाहिदा। एक तो मैं आपको बताऊं, एक तो ये एज क्राइटेरिया वाली बात की, थोड़ी सी बढ़ा दी जाए एज, साथ में जो रेजिग्नेशन वेटिंग लिस्ट की बात है, इसमें बच्चों का ये कहना कि अगर अभी हमें चांस नहीं मिला, फिर अगर नौकरी बाद में निकली, फिर हम भी भाई एज क्राइटेरिया में ही फॉल करेंगे, फिर हम भी मीडिया के पास जा जाके या मिनिस्टरों के पास जा जाके यही बोल रहे होंगे कि हमारी उम्र बता दो।